भरुआ में करुआ तेल राजा जी लगा दना होइल यहाँ करुआ तेल महंगा हो गइल आ भरुआ में करुआ तेल लपवावतर तो ये भौजी भरुआ में करुआ तेल बाद में लगवई है पहले है तेल चली ससुर दीवाना अजय दीवाना अजय दीवाना मलमल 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 मलमल। आज सुनाई तेल कहानी बढ़ल बा बड़ी परेशानी पर गइल बा सब पर भारी। पेट्रोल डीजल के बात छोड़ करुआ तेल ला पैसा जोड़ कैसे गरीब लोग किन के खाई 180 में मिलता भाई। मिलता इतना महंगा तेल सब कर बुद्धि भइल बा फेल। एगो तो बा लॉकडाउन के दासा ऊपर से तेलवा करे तमाशा। इहे बा सरकार के लीला सुन ए चाचा तेल चलीसा। डीजे अजय मलमल खिला देला पूरा बिहार में। दाम दिले बा होश उड़ाई कैसे अब केहू किन के खाई लागत सबके अब सुखाई। जदि जे कौनो उपाय न आई तो ऐसे ही दामवा बढ़ते जाई। लॉकडाउन में घरे बैठल कहाँ से इतना रुपया आई। कोरोना सरवा जब से आइल बंद भइल बा पियल खाई। इहे बा लॉकडाउन के माजा बिना गलती के काटे लोग साजा। रविशंकर मिथिल से बतलावे अरविंद कसवा गा के सुनावे। अजय दीवाना अजय दीवाना अजय दीवाना अजय दीवाना मलमल मलमल मलमल। आज सुनाई तेल कहानी बढ़ल बा बड़ी परेशानी पर गइल बा सब पर भारी। पेट्रोल डीजल के बात छोड़ करुआ तेल ला पैसा जोड़ कैसे गरीब लोग किन के खाई 180 में मिलता भाई। मिलता इतना महंगा तेल सब कर बुद्धि भइल बा फेल। एगो तो बा लॉकडाउन के दासा ऊपर से तेलवा करे तमाशा। इहे बा सरकार के लीला सुन ए चाचा तेल चलीसा। गोल्ड रिकॉर्डिंग स्टूडियो पंचमुखी चौक कलवारी मुझे।